अस्सलाम वालेकुम नाज़रीन। धरती टाइम्स सां गॾु आहियां अब्दुल अज़ीज़ जतोई। नज़र विझंदासीं ताज़ा तरीन हेडलाइंस ते। बांदी अमा सिजावल ख़ान की ख़बर शामिल कंदासीं। बांदी कैथोलिक चर्च तरफ़ां मुफ़्त तबई कैंप रहमान आबाद यूसी ऑफिस साम्हूं लगाई वई, जंहिंमें नामवर ऐं माहिर डॉक्टरनि जी टीम मर्द तोड़े औरतुनि खे शुगर मलेरिया जी टेस्टनि समेत जनरल फिजिशन्स मर्ज़नि जो मुफ़्त इलाज ऐं दवाऊं फ़राहम कयूं। उन मौक़े ते बांदी तोड़े भरपासे खां आयल सवें मरीज़नि कैंप ते पहुची फ़ाइदो हासिल कयो ऐं कैंप में माहिर डॉक्टर मंसूर अली बलोच मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सभिनी खे घुर्जे त मलेरिया खां बचण लाइ एहतियाती तदबीरूं अख़्तियार कनि, छो त मच्छरनि जी मौसम आहे ऐं मच्छरदानीअ जो बि इस्तेमालु कनि। हिते कुझु चमड़ीअ जी बीमारी जा बि मरीज़ ज़ाहिर थिया आहिनि। खेनि खपे त पाण खे साफ़ सुथरो रखनि ऐं साफ़ पाणीअ जो इस्तेमालु यकीनी बणाइनि, जॾहिं त नादिर फादर साबिर ऐं बांदीअ जे मसीह बिरादरीअ जे अॻवाननि आरिफ मसीह ऐं भूटा मसीह जी ख़ासि ताउन सां फ्री मेडिकल कैंप लगाई वई हुई।